वेला काम दिखे कोनी, तन्ने रीना आला दिखे है भाई। रीना तो लाग रही, तो रीना भी देख ही रीना तो ना खड़ी थी, मैं मेरा काम करूँ, बैठ जाऊँ भाई। तीन कॉपी। तीन कॉपी? अरे हाथ तो पाँच कानी करे है, आंगली तो पाँच करे है, कॉपी तीन बतावे है, नू क्यूकर? कसुत्ता मौसम घट गया भाई, तीन टंकी होगी, चौथी टंकी है। इतना के बच रहा है, इतना खातर तो के वो करांगे, देखी जागी। इस साइड में देखो जमा पापा, उस साइड में देख कितना धोला हो रहा है। अब पापा का ही मन पजल हो रहा है। के करेगा पापा, करेगा, के करेगा? देखी जाएगी। और गाम में देखो भाई, कितना सड़क का तगड़ा जमा धोला कर रखा है। जो उस साइड में था ना, जो पनियारा इस साइड में था, वो ही नू का नू आ रहा है। राम राम जी, सभी को स्वागत है आपका एक और न्यू व्लॉग में। उम्मीद करते हैं सब लोग ठीक ठाक होंगे और अपनी लाइफ को एंजॉय कर रहे होंगे। चलो शुरुआत करते हैं आज के दिन की और दिखाते हैं आपको भी आज की दिनचर्या। टाइम हो गया है, 7:45 हो गए हैं। गोली हो गया स्कूल में जाने खातर रेडी। गोली की वैन आया में आई है। बोलो। हाँ, और एक और था वो जय, आगे बोल। जय सिया राम। माँ बारी बुरी काढ गई है डांगरिया कानी। रीना गोली का बाहर को फिल्म रही। इन्हें तैयार करने खातर लाग रही है। इसने तैयार करना ही बहुत ही समस्या है सवेरे सवेरे, क्योंकि ये उठ्या कै बजे है? 7:15 बजे उठ्या है। अरे 7:45 हुए। के टाइम होया है? 7 बज के 48 मिनट। वैन आया में आई है। 25-35 मिनट में नुहा धुआ के, घुमा फिरा के तैयार कर दिया रीना। मेरी तरफ से सबको राम राम। राम राम। के के काम करे आई? ओ, भैंसा कानी करके आई सूं भाई, कूड़ा काड़ा ऊँट के आई सूं, हरिया हरिया बेरिया भैंसा ने। गोबर गाबर घाल के छोड़ के आई सूं। मेरी नानी छोरा जाए पाछा चा पी के दूसर की, फिर गोबर फेरे। सही। गोली भाई, गोली गया भाई स्कूल में, तैयार होंदे वैन आ ली। 2 मिनट भी कोनी होती तैयार होया, इतनी देर में तो वैन आ ली, क्योंकि आज यो लेट उठ्या तो लेट होया तैयार तूर भी। ले भाई, दूसर की चाह चू पी ली है, कपड़े चेंज कर लिए हैं, खेत में जावांगे, देख के आवांगे बारिश बुरिश किसी के है, खोदी खादी लिकड़न जू है कि नहीं है। और माँ बैठी है चाह चू पी के आराम तै। माँ का इब्बे मूड कोन बण्या है। आराम तो कोन बैठी भाई, भैंसा ने पानी प्याऊंगी, तू खेत में जा तो मन्ने ही प्याना पड़ा पानी तो। हाँ। और चाहे रोटी पुआ ले और चाहे पानी पुआ दे भाई, भैंसा ने एक काम बनेगा माँ का। सही है। इब्बे मौसम ठंडा है तो एक बारी खेत में जा आवां, के विचार है के नहीं, देख आवां। रीना लाग रही आपके काम करण खातर, को दलिया दलिया घाल के छोड़न लाग रही डांगरिया खातर। मैं दो बारी खोदी काट दी, हलवा दिया सारे काम। अरे बूंद होई है, बूंद होंदे उगम हटके फेर होगी। ये देखो कितनी होगी कितनी नहीं। खेत में आ गए थे आपा, बारिश बुरिश तो ठीक हो रही। ये देखो साटा है जाड़े से, जाड़े से। अरे जितना तक बताओगा नहीं, इतना हटके फेर हो जाएगा इसमें चोखा चोखा, फेर गलेट अड़ेगी। अरे इस गलेट की खातर ही खोदी काटनी चालू करी थी मैं, गलेट कोनी अड़ेगी। ये देखो पहले गलेट अड़ेड़ी है घास की। अरे यो इतना घास काटना भी रह रहा है, दो तीन खुड्या में रह रहा है यो इस साइड में। आला में तो इब कटे भी कोनी हो, देखांगे ले फिर भी ट्राई करके किसा के रहा के नहीं कटेगा, कोन कटे। बस यही रह रहे हैं, एक, दो, तीन, चार, पाँच, छः खुड रह रहे हैं, इतने कितने के रह रहे हैं बस थोड़े थोड़े, क्योंकि बारिश आ गई थी, वो काटन पाए कोन थे। और सारा किला में काट रखे है, बताए बाद में फिर इसने हलवा देंगे। दो खुड अपना ने काट दिए भाई, ये दो ही खुड काटांगे और कोन काटा। क्यों कोन काटा? इन दो खुडे में तो नहीं ज्यादा साटा था, और साटा एक बार कटे बाद में वो उगे कोन दोबारा। और यो दूसरा घास है, चापटिया घास है इन बाकी खुड्या में ज्यादा, तो ये तो आली धरती ही बे, माटी भी आली है, तो यो दोबारा काटांगे, यो सांझे दोबारा फिर लाग जाएगा, सूखा कोन गयो। तो इसते अच्छा क्यों दुखी होए फिर, सूखे बाद में फिर देख लेंगे, एक दो दिन हो जाएंगे नहीं, बारिश बुरिश रुकी ना, फिर देख लेंगे। बीच में देखो ये चार खुड है, इन चार खुड्या में चापटिया है ज़्यादा है, साटा सुट्टा इतना है कोनी, तो फिर क्यों दुखी होए। चलांगे इब एक बार बाजरी देख के आवां के विचार सै, फिर ओड़े मूंग्यार में जाके आवां, उसमें लिकड़न जो है कोनी है, खोदी खादी देखां वो भी। या देखो ये बाजरी बूंद लाग दे और सही चाल पड़ी भी है, पेडे मारने चालू कर दिए नहीं तो पहले। और जो छोटन थी बाजरी बीज के गए थे, वह या है, या देखो, या भी सही उग रही। इब सारा किला में सही होगी, कोई टेंशन कोनी। इब इसका मैं यूरिया गेर देंगे, मिलेगी तो, क्योंकि खाद कूद मिलनी हो रही है दोहरी, खाद मिलनी बंद हो रही है, नू मान के चलो। बिना इबकाल दो तीन गेड़े हो गए, बिना खाद की फसल होण लाग रही। बाजरी तो सही चल पड़ी भी है, खाद खुद और पड़ जी तो ठीक सै, नहीं तो फिर के इलाज है भाई। माँ आड़े बैठी छोड़ के गया था, आड़े बैठी पागी, किमे काम कुम करया कोनी? ना करा काम, मैं के करूँ थी, मैं तो आड़े बैठी पाऊंगी भाई। ना, जगह तो बदल ली तन्ने, आड़े बैठी थी, इब आड़े बैठी। आड़े बैठी थी, आड़े के ऊपर बैठी थी, कुर्सी पे बैठी थी, पहले आड़े मंजा पे बैठी थी। नू तो लहसुन लुसुन भी छोल राखे है। हाँ? मेरे ता काम दिखे कोनी, तन्ने रीना आला दिखे है भाई। रीना तो लाग रही, तो रीना भी देख ही रीना तो लाग रही थी, मेरा काम करूँ, बैठ जाऊँ भाई। कदे किमी कर आऊं, कदे लगातार कोन लाग्या रह जा। हाँ, तन्ने बैठी दिख जाऊं, तनी माँ तो आड़े बैठी छोड़ के गया था, इबकाल जगह तो बदल दी, बैठी जा। नू तो चा चू भी पी राखी है। ए, पापा किन्ने गया? तेरे पापा गया भाई दवाई ल्याण। चा चू पी के गया है? चा पी के गया है, मूंगा में हो रया कुंदरा। सिर के बालां ही। और वो मैंने को आधी तार राखी है, तू खोदी काढण गया ने, जी न्यू कहता बोले, माँ खूंडी कोन दिखे, क्यां ही खोदी काढूं मैं। तो मैं आज भी देख के आया हूँ कुंदरा तो। हाँ। ये पापा नू कहता नहीं, बारिश बुरिश हो जी कि नमी हो जी, जित सपरा करांगे, तो आज गया फिर सही है, ये आ जाएगा क्या तो आज करया हुआ नहीं, तड़का कर देंगे, सपरा कर देंगे उसके में। फिर और कसिया लाग कुंदरा इब तो और भी गणनाट करता आण लाग रहा, मूंग भी दिखणे बंद हो रहे। वो एक किल्ला रह रहा खोदी काढे बिना, और सारे किल्ले सुधार दिए। हाँ, और आज वो देख के आए तो उसमें भूंडा हल माच रहा है, तो ये पापा दवाई ल्याण गया। देखी के पेट भरा है, वो करोगे जित पेट भरा। तो ये ल्याण गया दवाई, नहीं मैं तो कहूँ आ रहा कि दवाई लिया क्या, तो नहीं मैं लेके आऊँ फिर। फिर इब गया ल्याण खातर। कर दे वो सफर के वाले टंकी चार्ज लगा दे। और कर आओ, आज ये बूंदड़ी और आ जाएंगी, ये दे मौसम बन गया। मौसम तो नू ही बना। बूंद आ गई, उतर गया म्हारा कपड़ा। के इलाज है तो? देख, तू सुधर जाएगा कि नहीं? सुधर जा। सपरा मारण की देर, सपरा मारे बाद 2 घंटे रह गए ना सपरा, इतने देर में वो सारा भर जाएगा। मैं देखूं, हाँ। किल्ला रोज जिके ही चाली जागा। देख्या कि नहीं? देखे तो कोई नहीं तू। सुधार हो जा थारी, केड़ी सूं, फोन में देखूं सूं भाई, माँ कर बेचारे बाबू बेटा। रीना देखो भाई, रीना आपकी लगन करके लाग गई है रोटियां, और घाम किन्ने तक आ गया? आड़े भी, आड़े तक घाम आ गया, और इतना ही जगह रह रही है, यो वॉश बेसिन रहा, इतनी दूर में आ लिया। रोटी राटी बनाओगी और करेगी, इतने आड़े तक तो आ ही जाएगा, इसकी सीधे, पाटड़ी की सीधे ही। माँ ने चटनी रगड़नी चालू कर दी है। आज तो जमा नू बढ़िया बना दी वे माँ। गूंद बरगी बना दी भी। जमा गूंद बरगी। करके गूंद बरगी बना दी भी नानी। हाँ। गूंद बरगी बना दी भी हमने, लहसुन की चटनी। जमा सही होगी। हाँ। इब या फ्रिज में छोड़ देंगे बेली भर के इसकी, किसे ने जरूरत होगी वो आपका हिसाब, सिर के टेस्ट के हिसाब से लेंदा रहेगा और खांदा रहेगा। लहसुन की चटनी। लहसुन की चटनी बना दी है, लहसुन की और मिर्च की। अब मिर्च जो है इसमें साबत मिर्च ले रखी। साबत मिर्च की। हाँ। जै इसके में है ना, जै ये अपना सब्जी सुब्जी में गेड़ा करे, वे मिर्च गेड़ा तो कोई टेस्ट कोनी आओ घणा सा। साबत मिर्च ल्या के लहसुन की चटनी रगड़ी ही भैया, या फ्रिज में छोड़ देंगे। नो, या इतनी चटनी कै एक दिन हो जाएगी माँ? 8-10 दिन तो हो जाएगी। सब्जी वगैरह है तो 5-6 दिन हो जाएगी, नहीं तो कई दिन पड़ी रहेगी। हाँ, नू खाणा में तो इतनी कोन लागे, सब्जी सुब्जी में गेड़नी पड़गी ना तो ज़्यादा लागे। तो ये भी अपन लगभग तो नू खाणा में लेंगे, मान लिया 8-10 दिन चाल जाएगी, बेली बाली भर के छोड़ के फ्रिज में छोड़ देंगे इसने। और टाइम हो गया है 11:15, रीना रोटी बनाने लाग रही है और फिर खावांगे। सब्जी बन गई है और या चेक करांगे किसी की बनी किसी की नहीं। माँ ने घोटा पूंदना चालू कर दिया ही, यानी कि बन के रेडी हो गई ही भैया। गोली स्कूल में तो आ गया भाई, के लेके आया आज? तीन कॉपी। तीन कॉपी? और हाथ तो पाँच का नहीं करे है, आंगली तो पाँच करे है, कॉपी तीन बतावे है, नू क्यूकर है? पसीना देखो गोली कितना आ रहा है। मेरी मैम नू कही, पापा ने नू कही, ड्रेस लेके देना। ड्रेस तेरी इब्बे कोन ल्याके देवां, ड्रेस तेरी ल्यावांगे 12 महीने तने स्कूल में जांदा न हो जाएंगे, फिर लेके आवां ड्रेस तेरी। लीप गया हाँ स्कूल में। मैडम तो कह्या करे बेटा, इब्बे तेरा भरोसा तो कोनी है, तू कितने दिन जागा, कितने दिन नहीं। एक साल हो जाएगी ना, फिर तेरी ड्रेस लेके आवांगी, इतना कोन लेके आवां, ठीक है? ला भाई, 4 बज गए, 4:15 हो गए। और घाम देखो कितना तेज काढ राख्या रामनाथ, कसूता तेज घाम काढ राख्या है। चा चू पीवांगे इब, चा चू पी के फिर जावांगे खेत में। थोड़ी देर रीना ने काम कुम करवा के माँ ने, 4:30 हो गए, 4:25। गोली सुत्या है, कोन ठा के ल्याया फिर माँ, इब सोया है, सुत्या रहने दे थोड़ी देर। और माँ भी कोनी उठी आज तो इब्बे। चाय अपनी घल गई है कॉपियां में, और आज गोली ने देखो ये किताब दे दी है हटके, फिर इनमें काम दिया है। संडे, संडे नहीं हो, क्या होता है? हाँ, तड़कै संडे है ना, उसकी वजह तै आज ये बुक दे दी, नहीं तो कॉपी में काम दिया करै, आज इनमें काम दे दिया। कै ये एक, दो, तीन, चार हैं ये। रीना देखण लाग री के काम दिया है, के नहीं। ए अनार, आ आम। हैं? स्कूल में तो करै है सारा काम, यो घरे कोन करै। घरे भी बस न्यू मूड में की बात सै। हाँ। मूड में आ जाए नी तो सुथरा काम कर लेगा, नहीं तो बस न्यू ही टापा टिपाण के लागे रहे। हाँ, रंग भी कर राख्या। ये तीनों बॉक्स नीचे करवाणे हैं, घरे कराणे हैं आज। हैं? बालकां नै तो सारा सिखावेंगे एक बारी। टंकी आपणी पूरी चार्ज होगी, दिन में चार्ज लगा दी थी यार, क्योंकि 2 किल्ले में स्प्रे करना है। इब तो देखांगे, एक में ही करके आवांगे, एक में तड़कै कर देंगे। अर माँ लाग गई छानी बेण खातर, माँ नै बेणी पड़ी, हैं? ठंड किन्ना है माँ, यो घाम देख। आड़ै तो ठंड सै, इस साइड में देख, देखिए दिन रात का फर्क सै। एक तो आड़ै देख, अर एक आड़ै देख। बाळ तो चालदी होगी, लेकिन न्यू घाम सै। रीना गोबर गाबर घाल के गेर दिया है। माँ न्यू कहै पाछै ठंड है, छां में है ठंड या, घाम में आए बात वो कोनी। घाम में तो सिर बाळण आ रही, जणु सिर के ऊपर आग गेर दी, इतना तेज घाम है। मैं न्यू कहूँ सामण भादवा का घाम सेधे बाद में नी आदमी कम ही ठीक होया करै। तो कितना तेज रहा माँ। जावांगे बस इब खेत में, पापा चाय पीण लाग रहा है, जाके कर आवां। 1 किल्ला में तो करके आवांगे ले। नीचे तो जा, जिते जावां तो इब। रीना नै गेर दिया गोबर गाबर सारा, इब भैंस बंधवा देंगे एक बारी। रीना का सहारा हो जाए किमे। ले भैंसां नै बाहर बांध दी है, अर चरण लाग गई है। इब टंकी भरांगे, स्प्रे रही है पाणी की, एक तो घर तै भर के ले चालां। माँ धोण लाग री घड़ा, के कहती माँ? पाणी पड़ै नी ऊपर तै। धुंधा रह तो या न्यू है, काई कोई कोनी आवै फिर इसके ऊपर। फिर भी ऊपर तो पाणी पूणी पड़ै और हो ना, उसकी वजह तै आ जाए फिर या काई तो। कपड़ा कुपड़ा इस घड़ा के कड़ा अपणा बांध्या कोनी, क्योंकि वो दूसरा जो कैंपर आला घड़ा था नी, उसमें बांध राख्या था कपड़ा, और उसमें ठंडा भी रहा करता। इब आपां टंकी भरांगे पाणी की, और एक टंकी आड़ै तै भर के ले चालांगे। गोली आज है ना, बेटेम का सो गया। अरे इब इसका मुँह देखियो किसा हो रहा है। इसकी नींद कोनी उठ रही। हाँ, मैं इसनै न्यू कहूँ, तावळा चाय पी, वो दूध पी ले और मैं चाय पी लूँ, फिर आपां खेत में चालांगे। दादा तो जा लिया खेत में। मैं अर माँ बाट डीकण लाग रहे हैं रीना री चाय की, और गोली आपका दूध पीऊगा, फिर जावां खेत में। पापा जा लिया खेत में। देख ले गोली, या चाय घालण लाग री तेरी मम्मी। जै या चाय पीण दे, इतनै जो दूध पी लेगा ना, तो तन्नै लेके चालूंगा, और नहीं मैं तन्नै लेके कोन चालूंगा खेत में। ये बता, चालेगा खेत में? खेत में चालेगा? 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 नींद कोनी उठ रही भाई छोरा की। ला भाई, स्प्रे चालू कर दिया है। तीसरी टंकी है, पांच टंकी गेरै पापा इसमें, क्योंकि इसमें कुंदरा देखो, मूंग कम दिखै है, कुंदरा ज्यादा है। जित करके इसमें पांच टंकी गेरनी पड़ेगी, नहीं तो तीन, साढ़े तीन टंकी पड़ा करै। लेकिन पापा आप ही करेगा स्प्रे भी, न्यू कहेगा ना, जितना तक मैं आप ना करूँ इतना रंगत कोनी आवै। और आपां तो पाणी लेके आण लाग रहे हैं। और ये देखो बिजली आली स्कूटी के कमाल, उड़ै डिग्गी पर तै लेके आऊँ। कै किल्ले हो गए? दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ किल्ले हो गए आड़ै तक। 8-9 किल्ले हो गए कहणे का मतलब। और उड़ै तै लेके आवां। बिजली आली स्कूटी है तो आपणा नै कोई टेंशन कोनी। आड़ै बीच में धर ल्यावां बाल्टी, एक बाल्टी में फुल जाए टंकी। और सही काम चलण लाग रहा। तीन टंकी लिया, तीन बाल्टी भर भर के घाल दी। तीन टंकी है, तीसरी टंकी है, दो टंकी और ल्याणी है, पाँच में हो जाएगा। और मौसम सा तो खराब होण लाग गया है। पर इब सारे लाग रहे स्प्रे करण खातर, जै ना करांगे तो धरती सूख जाएगी, फिर यो बड़ा गुनगा करना तो पड़ेगा यो। क्योंकि ये देखो, उरै भी ड्राम सा पड़्या है, और ये आड़ै भी लाग रहे दादा उरै। ये देखो, ये लाग रहे सारे के सारे, स्प्रे करण लाग रहे हैं। कोई सवेरे कर गया, कोई इब करण लाग रहा है। कसूता मौसम घट गया भाई, तीन टंकी होगी, चौथी टंकी है। इतना के बच रहा है, इतना खातर तो के वो करांगे, देखी जागी। इस साइड में देखो, जमा पप्पा उस साइड में देख, कितना धोळा हो रहा है। यो नी नमी है। अरे देख कितना सरबराट हो रहा है, देख। इस साइड में कोनी, देख, इस साइड में कोनी। अरे आड़ै को है यो। इस साइड यो जो है नी माटी पड़ी है। हाँ, यो माटी पड़ी निस्ते ही नहीं है। ये देख लो भाई, साफ दिखण लाग रहा है। इस साइड में कोनी बूंद। अरे इतना ही जूम रखांगे। अरे इस साइड में देखो, या बारिश आड़ै को सारी की सारी। या दूर लग, जितनी दूर भी दिखेगी नी, सारा बारिश है। अब पापा का ही मन पजल हो रहा है। के करेगा पापा, करेगा, के करेगा? देखी जाएगी। एक जी तो करा है, कर दिया। इब इतना खातर तो पापा करना पड़ेगा, तो देख सारा गिल्ला में करना पड़ेगा हटके। घाल घुल के करा अपना फारिग। कै बाबा रेल में अर कै जेल में। इस साइड में ठीक है मौसम, लेकिन इतनी दूर में है यो। उसका कैमरा उस साइड में बिक भी जा नी, इस साइड में। हाँ, इस साइड में बिक जा ले, कोनी भी आवा बारिश। मैं ही बोर्ड वाटर वर्क्स पर था ना, उस टाइम पर बूंद आ रही थी। जिते मैं फोन करया था, मैं ल्याऊं करैण जो पापा पानी बूंद आ रही है, तो बोले, फिर तमीनू बोले, कोनी आ रही बूंद मेरे तो राड़ा है, ले आ बोले, तो जित लेके आया फिर मैं। देखी जागी, कर करा के फारिग कर पा देखी, नहीं लेनी पड़ेगी तो और आ जाएगी दवाई फिर। प्लान कैंसिल भाई, स्प्रे करने का। पानी पानी रहा था घालना, दवाई तो गेर दी थी इसमें। हाँ, बूंद आ गई भाई, एक बार तो बंद कर दिया स्प्रे करना। और सूखा सड़का है, मैं तो डिग्गी पे आ गया था। अरे लो, थम भी गई इतनी देर में बूंद। और गाम में देखो भाई, कितना सड़का तकड़ा, जमा धोला कर रख्या है। जो उस साइड में था ना, जो पनियारा साइड में था, वो ही नू का नू आ रहा ही। अटके फिर आ गई बाढ़। गाम में तकड़ी है। ना आड़े है। हाँ, आड़े है, स्प्रे करे। सारे जने लाग रहे स्प्रे करण खातर। हाथ गिल्ला है। हाँ, घास हरा। ले भाई, बारिश आगे तो थम ली है। पापा ने कहा दो टंकी और सब कराएंगे, क्या तो बल जाएगा सारा, और नहीं सारा किल हम दोबारा कर देवाएं बोले। देखी जागी, कर करा के फारिग करा उन दो टंकियां खातर और बोले क्यों पंगा राख्या। घणी तो कोनी आई बूंद, आई तो है चादर वे बूंद, लेकिन वह ही करने लाग गए तो क्यों रिस्क लिया फिर दो टंकियां खा गेड़ के एक कानी फारिग कराई, जो दो यार बल जाए तो भी ठीक से। ले भाई, स्प्रे करके आ गए। हाँ, टंकी टुंकी धो के छोड़ दी है, क्योंकि धोनी जरूरी थी, क्योंकि घास आला स्प्रे करके आए थे। बाद में इसमें तड़के बाजरी बुजरी में करके आवां तो नहीं तो बाजरी भर जाएगी। और वो देखो गाने सुनने लाग रहे आराम ते। लाग रहे आपकी कार्रवाई पे। चलो फ्रेंड, करते हैं इस वीडियो को यहीं पे एंड और मिलते हैं अगले किसी नेक्स्ट वीडियो के अंदर। अगर आपको ये वीडियो पसंद आई तो वीडियो को लाइक जरूर करना। तब तक के लिए सभी को राम।